वो जो चाय चाय नहीं करत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उहिला वो बता सकथे, ओकरे भक्त हे वो। अच्छा, और छोटे मीडिया वाला तो ऐसे बोला, उल्टा सीधा बोल रहे हैं। पहली तुमन एको बार नहीं गए खपरा? कोई आदमी भगवान ला अपन पैर में बता, तो आदमी सच कैसे हो सकथे, बता? जय जोहार संगवारी हो, स्वागत है न्यू ब्लॉग में। संगवारी हो, अभी ना मैं उरकुरा आए हवं, उरकुरा। जी हाँ, एक झन माता बहुत फेमस हवय, अउ आप मन देखे हो वीडियो वहाँ के। अउ ये दे धीरज भी आए हवय, अउ एक झन भाई यहीं रथे ना, वहू यूट्यूबर हरे। त हमन आए हवन, अउ चलो आप मन ला दिखात हवं माता के घर, अउ का हवय, अउ अपन मतलब कि जो माता हवय ना, वो अपन आप ला मतलब कि कुछ ज़्यादा ही ऊपर बता चुके हवय। त हमन हा देखना चाहत हव, मैं तो बहुत देखना चाहत हव। मोर माँ ह ना मतलब कि खुद बोलिस हे गा अपन से, जा हन ऐसे करके बोलिस, जा हन कुछ भी बात होही तेला हन मतलब कि बताबे, अउ देख के आबे वहाँ के का स्थिति परिस्थिति हवय तेला। ओकर वजह से मैं आज आए हवं, त आप मन ला दिखात हव, अगर माता मिलही त जरूर दिखाहूँ। अउ चलो, तो मैं ह ना, आगे में हम गाड़ी रखेन तालाब के पास, अउ अभी हमन ह जावत हवन, वो माता हवय ओकर घर। त आप मन बने रहो पूरा ब्लॉग में। अउ हेर देखो, ये गली हरे, छोटे से हे, ज़्यादा बड़ भी नहीं है, जैसे हमर गली हवय तइसने। अउ मैं दिखात हव माता के घर, अगर जाय ल दिही त हम जाबो, काबर भाई बोलत रहिस हवय कि अंदर में जाय ल नहीं देवत हे, ऐसे करके। तो लइका काबर डर रहिस नहीं पता, बीचे में रुक गे संगवारी हो, गली ला पूछे हवन त। ए वाला बोलिस का? बाऊ, यही में ना? ये दे, ये हरे गली, अउ कोनो नहीं दिखत हे। चलो देखथन। पहुँच तो गे हन संगवारी हो, लेकिन देखो गेट ह बंद हवय अउ मैटर चलत अभी, तेकर वजह से। अउ देखो का लिखा है, दरबार बंद है, कृपया कोई ना आवे। जैसे तुम्हें हम लोग पता है कि हर बार के जैसे कांड के फिर से दरबार बंद है, कृपया अंदर ना आए। तो अंदर जाए बर तो हमला मिलत नहीं है, दोनों के मेहनत वेस्ट हो गई। फिर तो धूप में आए ना मन चल के। और वो दीदी जो माता हवे, वो तो अभी बैठे भी नहीं शायद, काबर के थोड़ा सा दिक्कत चलत अभी फंसा, नहीं तो मिलतीस तो मिल लेते ना। वो अंदर जाना मना लिखे, तेकर नाम से। ये वाला घर है ओकर दीदी के, ये सामने लिखा है जो। वो लइका कितना डर्रा के धुरिया में खड़े, कुछ बोलथे का रे? वीडियो बनावे मना करथे का? ते इतना धुरिया काबर खड़े हस? वो बेचारा आधा तो आधा डर आधा बल में खड़े। हमन तो बाहर से आए ना, हमन बाहर से आके वीडियो बना के तो चले जाबो कभी ना कभी, लेकिन ये बेचारा लइका तो ये दे डरत डरत आत बेचारा। एला देख, जबरदस्ती लावत ना नहीं है। एकदम ज्यादा नहीं डर्रा गे हवय। काबर डर्रा तेला बता। नहीं डर्रा हस? का मैटर नहीं होती? त माता ल मिलेस रे भाई, ते एको बार मिलेस? का थे माता ऊपर? माता पाँव पड़ेस एको बार गा? पड़े? का बुद्धि दिस तोला? बुद्धि के नाम ले मक्खी बैठ गई ओखर पर। चलो, जैसे भी है, अब माता तो माता है, अब मिलत नहीं तो बात अलग है, मिल जाती तो बात अलग रही, सनी सब। मोला ना मिले के बहुत शौक रहिस, ओकर जो पुत्र बोलथे ना, तेला सुने के भारी मन हे। हमन माता के दरबार आ चुके हवन, बट यहाँ पर देखो, दरबार बंद है, कृपया कोई ना आए लिखा है। अउ ये हरय माता के घर, देख सकत हो, पूरा गेट वगैरह लगा दे हवय। त मन हवय त नहीं जावन जबरदस्ती। त हमन गांव के जो लोगन हवय ना, ओकर मन से हमन पूछथन का बात हे, का रियल हे, का हरे, नहीं पता। चलो। का रियल हे, का नारियल हे, का रियल, का नारियल, सब ला बाहर में पूछे। तो चलो संगवारी हो, बाहर चल। वो एक चीज वो ये लगिस हवय कि यहू मन ह ना निषादे हरे। त का कभी रियल में मिलते हो ना? निषाद हरे बहू मन? हाँ। वो मन निषाद हे? हाँ। तहू निषाद हस? हाँ। नेहा निषाद? वो मन ह माता निषाद? ये ना वीडियो नहीं बनाना है, ठीक है? देखो वीडियो नहीं बनाना। अभी तो बाहर लिखे रहिसे कि वीडियो बनाना भी मना है, तो बाहर आ गए। कह दे। हाँ। हाँ, तो पहली तुमन एको बार नहीं गए खपरा? हम नहीं गेन दादा, हम कैसनो तेला नहीं देखेन, महुआन गाँव का हूँ दादा। ऐसे का? ये मोर बहू बेटा है। हाँ। मैं गाँव ले। तहू नहीं गए एको बार? सुने एको बार, एको बार? सुने हन, लेकिन गे नहीं हन, देखे नहीं हन। और का लगथे, सही हवे? नहीं, झूठे। झूठे है ना? ऐसे काबर लगथे आप ला? अब ब्रह्मा विष्णु महेश मोर चरण में हे, अइसे कहिके तन हमला झूठ लगथे। ये दे भाई, ये सही बात बोले हे। अगर कोई आदमी भगवान ला अपन पैर में बताए तो वो आदमी सच कैसे हो सकथे, बता? तो पंचमी के दिन खुलही किहिस वो। हाँ। मैं कहूँ, "ठीक है, पंचमी के दिन खुलही कहिके।" ओकर बाद हम आ गेन वापस। ठीक, वापस आए हन, ओकर बाद हम बिहान दिन गेन। हाँ। ठीक है, बिहान दिन गे हन, तो वो बोलिस, "पूरा दरबार बंद है।" हाँ। दरबार हा पूरा बंद है कहिके फिर वापस आ गेन। हाँ। हाँ, बस। और काबर बंद है, तेला नहीं बताइस? वो अब पुलिस वाला ले गए है हाँ, हाँ। आदमी ला, हाँ। है ना? हाँ, हाँ। तो वो दरबार हा बंद है। बंद है। हाँ, ठीक। पूरा टोटल। हाँ। हद से ज्यादा भाई। हाँ। और मीडिया वाला तो ऐसे बोले, उल्टा सीधा बोल रहे हैं। छोटे बैगा से पूछ ले, वो तुरंत उत्तर दे दी। बता दी, तुरंत बता दी। हाँ, हम जड़ी बूटी देते हैं बेटा, ठीक हो जाएगा तब ठीक है, नहीं होगा तो ठीक है। अरे हम अभी तोला चार शब्द बताए ना। लेकिन तेकर हिसाब से लोगन मन उतना नहीं जाने वो माता ला। हाँ, बस अइसने बाहर के ज्यादा आवत रहिस। हाँ, मोला भी अइसे लगथे कि ना बाहर के मन ज्यादा आत रहिस हे, काहे कि ना आजू बाजू के मन तो कोनो भी नहीं जानत हे, ओकर घर के बाहर वाले मन नहीं जानत ओला। हाँ। हम मन नहीं गेन बोलथे त नारियल कोन चढ़ाथे? हाँ, बाहर से आत अब कोनो नारियल चढ़ाए बर अतना दूर ले तो नहीं आए, हाँ। है नी? हाँ। वो शायद घर वर बांधे बर भी जावय बोलथे। हाँ। हाँ। निषाद हरे ना? हाँ, निषाद हरे। पूरा बाहर हाँ, विरोध करिस तब तो पकड़ाइस हे, गाँव के मन ह विरोध करिस त। हाँ। हाँ। बड़े बड़े आदमी मन हे। हाँ, बड़े बड़े आदमी मन हे करे हे। अउ तहन बाकी नहीं जानन। हाँ, हाँ। भगवान ला भगवान ही समझ। हाँ। है नी? तो इंसान ला मैं भगवान नहीं समझा। ठीक। ना ओला देवी देवता नहीं समझा। भगवान नहीं हो सका यार। हाँ। ऐसे का करे रहिस हवय कि ओला एकदम माता बना डरे रहिस हवय? हाँ, तो ओला ये बोल, वो मोहन के बहिनी बता सकथे। वो जो चाय चाय नहीं करत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओला वो बता सकथे, ओकरे भक्त है वो। अच्छा, वो एके झन बस। हाँ, है ना? ठीक। वही भक्त है। हाँ, हाँ। ओला ना दू तीन लाठी अउ खवाना चाहिए रे। हाँ, हाँ। हाँ, मोर तरफ से कहत हूँ। ठीक, तब पूरा भक्ति निकलतिस हमर गांव के ला वो बदनाम करत उरकुरा के ला। हाँ, हाँ। है ना? हम 51 रुपया नगद दे रहे हैं। ऐसे का? हाँ। ठीक। और हम ये समझेन, वो भवन मेर के दुर्गा बैठारे हे कि ना? हाँ, हाँ। हाँ, ओकरे नाम से। ओकर नाम से दे रहे हैं भाई। और अपन घर में बैठा रहे हमें, मतलब ये जो माता है। हाँ, हाँ। हाँ। वो अपन घर में बैठा लिस। हाँ। ले। लेकिन तेकर हिसाब से लोगन मन उतना नहीं जाने वो माता ला। हाँ, बस अइसने कुछ बाहर के ज्यादा आवत रहिस। हाँ, मोला भी अइसे लगथे कि ना बाहर के मन ज्यादा आत रहिस हे, काहे कि ना आजू बाजू के मन तो कोनो भी नहीं जानत हे, ओकर घर के बाहर वाले मन नहीं जानत ओला। हाँ। हम मन नहीं गेन बोलथे त नारियल कोन चढ़ाथे? हाँ, बाहर से आत अब कोनो नारियल चढ़ाए बर अतना दूर ले तो नहीं आए, हाँ। है नी? हाँ। वो शायद घर वर बांधे बर भी जावय बोलथे। हाँ। हाँ। निषाद हरे ना? हाँ, निषाद हरे। पूरा बाहर हाँ, विरोध करिस तब तो पकड़ाइस हे, गाँव के मन ह विरोध करिस त। हाँ। हाँ। बड़े बड़े आदमी मन हे। हाँ, बड़े बड़े आदमी मन हे करे हे। अउ तहन बाकी नहीं जानन। हाँ, गांव के जो लोगन मन रहिस हे, सियान मन रहिस हवय, अउ एक झन भैया, मतलब कि ओकर से इंटरव्यू लेना चाहत रहेन हमन, ओकर से बातचीत करना चाहत रहेन, बट वो नहीं बताना चाहिस हवय। तो बतात रहिस हवय कि चंदा पूरा गांव भर से ले हवय, ओकर बाद ना, कम से कम मिनिमम, मतलब कि एकदम परफेक्ट तो नहीं बता सकंव, 3 लाख के आसपास होहे करके बताइस हवय। अउ ना, मतलब ओमन ला ना, जो माता ला ठंडा भी करिस हवय ना, तो ओमन ला यहाँ करे बर नहीं दिस हवय, ओमन दूसरा गांव ले गिस हवय। यहाँ मतलब कि ओ भैया मन बतात रहिस, यहाँ गांव वाले मन विरोध करिस ऐसे करके, त ये जो माता के जो ढोंग करत रहिस हवय ना, तेकर पूरा मतलब कि नकली हरय, कोई माता वाता नो हरे, पूरा पाखंडी रहिस हवय। त इसने मन के विश्वास में झन आए करो आपो मन ह। हमन ला तो पहली से लगत रहिस कि अइसने हवय करके, बट आप मन ला दिखाए बर हमन ह ए दे हन आए रहे हवन, बट पूरा क्लोज हो गे तब आए हन। माफी दुहू, अगर अउ कहीं भी अगर कुछ होही ना, त हमन जल्दी पहुँचे के प्रयास करबो। त आज के ब्लॉग यहीं तक खत्म होथे। अउ ये दे। टाटा। संगवारी हो, टाटा, हाँ। हाँ, हाँ, टाटा, हाँ। हमन जावत हवन, अउ लाइक, कमेंट, शेयर कर दू, अउ बताहू, अउ ए हवय उरकुरा गांव, हमर रायपुरेच में हवय, ज्यादा दूर नहीं हवय। टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।